कोरबा म कांग्रेस प्रत्याशी अउ सांसद ज्योत्सना महंत गंवई गांव के लोगन मन ले करिन भेंट। कांग्रेस के सरकार आते ही किसान मन के कर्जा ला माफी करे के करिन हवे वादा। कोरबा से कांग्रेस के लोकसभा प्रत्याशी ज्योत्सना महंत ह आज जनसंपर्क अभियान के दौरान ग्रामीण क्षेत्र में मतदाता अउ किसान मन से लगातार जनसंपर्क करिन। ए बेरा म ज्योत्सना महंत ह किहिन कि केंद्र में कांग्रेस के सरकार आते ही पूरा देश के किसान मन के कर्जा माफी करे जाही। संगे संग कृषि में इस्तेमाल होने वाला सभी उपकरण, ट्रैक्टर ट्रॉली में लगने वाला टैक्स ला भी माफ करे जाही। उनकर कहना रहिसे कि 5 साल में देश भर के कतके भी किसान मन आंदोलन के जरिए बर्बाद हो चुके हैं, ओमन के भी कोई सुनवाई नहीं होवत हे। लेकिन कांग्रेस के सरकार बनते ही किसान मन के हर समस्या ऊपर विचार करे जाही। संगे संग हर प्रमुख फसल बर एक न्यूनतम समर्थन मूल्य भी लागू करे जाही। उनकर कहना रहिसे कि राहुल गांधी ह कांग्रेस के भारत जोड़ो न्याय यात्रा के समय में जौन भी घोषणा और वादा करे हे, ओला निश्चित रूप से पूरा करे बर एक अभियान चलाए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।